अस्सलाम वालेकुम, मैं हूं शाहजेब खानजादा। तहरीक इंसाफ दावा तो कर रही है कि वो पूरे पाकिस्तान से इंतखाबात में हिस्सा लेगी, मगर साथ ही ये शिकायत भी कर रही है कि उसे लेवल प्लेइंग फील्ड तो दूर की बात, फील्ड भी नहीं दी जा रही है। उस पर गैर एलानिया पाबंदी है, सियासी वफादारियां तब्दील कराई जा रही हैं और उसे सियासी सरगर्मियां करने की इजाज़त नहीं दी जा रही है। और अब सदर मुमलिकत डॉक्टर आरिफ अलवी ने निगरां वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ को खत लिख दिया है। सदर ने सोशल मीडिया पर खत का बतन पोस्ट करते हुए लिखा है कि सदर मुमलिकत ने निगरां वज़ीर आज़म को बुनियादी हुकूक और हमवार सियासी मैदान के हवाले से पाकिस्तान तहरीक इंसाफ के खदशात पर गौर करने का कहा। सदर ने तहरीक इंसाफ के सेक्रेटरी जनरल उमर अयूब खान का खत भी निगरां वज़ीर आज़म को भेजा है। सदर ने कहा है कि निगरां हुकूमत का गैर जानिबदार इकाई के तौर पर तमाम सियासी जमातों को हमवार मैदान फराहम करना बेहद अहम है। आइंदा इंतखाबात में तमाम रजिस्टर्ड सियासी जमातों को मसावी हुकूक और मौक़े फराहम करने की निगरां हुकूमत की पॉलिसी पर निगरां वज़ीर आज़म के हालिया बयानात बाइस इत्मीनान है। मुझे पुख्ता यकीन है कि जमहूरियत ही पाकिस्तान के अवाम और रियासत के लिए आगे बढ़ने का मुनासिब रास्ता है। सदर ने मजीद लिखा है कि अवाम का सियासी सरगर्मियों में हिस्सा लेना और आज़ाद मीडिया के जरिए राय का इजहार करना ही जमहूरियत की रूह है। आज़ादाना, मुनसिफाना और मुस्तनद इलेक्शन पर पूरे पाकिस्तान में इत्तफाक है। सदर ने लिखा कि तमाम सियासी जमातों और रहनुमाओं को इलेक्शन में हिस्सा लेने और अवाम को उन्हें मुंतखब करने का हक है। उमर अयूब ने खत के जरिए पार्टी के तहफ़्फ़ुज़ात से आगाह किया है, जिसमें उन्होंने बुनियादी हुकूक की खिलाफ वर्जी, खास तौर पर जबरी गुमशुदगियों, ज़बरदस्ती सियासी वफादारियों की तब्दीली, अहम सियासी जमातों के लिए लेवल प्लेइंग फील्ड के फुकदान, मीडिया पर क्रैक डाउन और ख़वातीन सियासी वर्कर्स की गैर कानूनी तवील हिरासत के जरिए उनसे बदसलूकी पर तशवीश का इजहार किया है। सदर ने मज़ीद लिखा कि आइन के आर्टिकल 41 के तहत सदर मुमलिकत रियासत के सरबराह के तौर पर मुल्क के इत्तेहाद की अलामत है। सदर मुमलिकत वज़ीर आज़म और तमाम इदारों समेत शहरियों के हुकूक का तहफ़्फ़ुज़ करने के पाबंद है। सियासी वाबस्तगियाँ रखने वाले अफराद की जबरी गुमशुदगियों के बढ़ते हुए वाक़यात पर मीडिया में भी बहस हुई। लोगों की सियासी वाबस्तगियाँ और वफादारियाँ तब्दील किए जाने के ऐसे वाक़यात तशवीश का बाइस बनते हैं। सदर ने मज़ीद लिखा है कि ख़वातीन सियासी वर्कर्स की तवील नज़रबंदी या अदालत की जानिब से रिलीफ के बाद बार बार दोबारा गिरफ्तारियाँ मामले को मज़ीद हसास बना देती हैं। आइन के आर्टिकल 4 के तहत कानून के मुताबिक सलूक किया जाना हर शहरी का हक है। सदर मुमलिकत ने कहा है कि आइन के आर्टिकल 17 के तहत सियासी जमात की रुकनियत या तंजीम साजी करना हर शहरी का हक है। आइन का आर्टिकल 19 हर शहरी को आज़ादी इज़हार राय के साथ आज़ादी प्रेस का हक देता है। आखिर में सदर ने लिखा है कि निगरां वज़ीर आज़म हुकूमत के सरबराह होने के नाते इन मामलात पर गौर करें। सदर मुमलिकत ने निगरां वज़ीर आज़म को खत लिख दिया है। इससे पहले 23 अक्टूबर को तहरीक इंसाफ के सेक्रेटरी जनरल उमर अयूब ने सदर मुमलिकत को खत लिखकर तहरीक इंसाफ के साथ होने वाले सलूक की निशानदही की थी और सदर से किरदार अदा करने को कहा था, जिसके बाद अब सदर ने निगरां वज़ीर आज़म को खत लिख दिया है और उन्हें किरदार अदा करने का कह दिया है। इसके अलावा तहरीक इंसाफ ने इलेक्शन कमीशन को 24 नकाती चार्टर ऑफ डिमांड भी भेज दिया है। ये चार्टर ऑफ डिमांड पार्टी के सेक्रेटरी जनरल उमर अयूब की तरफ से भेजा गया है, जिसके मुताबिक 11 अक्टूबर को इलेक्शन कमीशन और पीटीआई वफ्द ने इंतखाबी ज़ाब्ता अखलाक पर मुशावरत के लिए मुलाकात की। बैरिस्टर गौहर अली, बाबर अवान और सेनेटर अली जफर पर मुश्तमिल वफ्द ने इलेक्शन कमीशन से मुलाकात की। इस मुलाकात में शफाफ और मुनसिफाना इंतखाबात के लिए चार्टर ऑफ डिमांड पेश किया गया। चार्टर ऑफ डिमांड इलेक्शन कमीशन की तवज्जो दिलाने के लिए एक बार फिर पेश किया जा रहा है। आम इंतखाबात के तनाजुर में तहरीक इंसाफ को लेवल प्लेइंग फील्ड से महरूम रखा जा रहा है। इस पूरी सूरत हाल पर बात करेंगे। हमारे साथ मौजूद हैं तहरीक इंसाफ के सीनियर रहनुमा हामिद खान साहब। हामिद खान साहब, बहुत शुक्रिया हमें शो में ज्वाइन करने के लिए। खान साहब, ज़ाहिर है पार्टी का हक है हर फोरम पर आवाज़ उठाए, जहाँ जहाँ से दादरसी हो सकती है उसकी कोशिश की जाए, मगर आपको लगता है अमली तौर पर निगरां वज़ीर आज़म को ख़त लिखने से, इलेक्शन कमीशन को चार्टर ऑफ डिमांड पेश करने से आपकी जमात को लेवल प्लेइंग फील्ड मिल जाएगी? देखिए, लेवल प्लेइंग फील्ड तो बहुत दूर की बात है, हमें तो प्लेइंग फील्ड ही नजर नहीं आ रही। लेवल प्लेइंग फील्ड तो ये होती है कि आप हर मामले में हर पार्टी को बराबरी दे, उनके लीडर्स को आज़ाद करे, उनको सरगर्मियों में हिस्सा लेने दे, इलेक्शन के सरगर्मियों में। यहाँ तो सूरत ये हाल ये है कि बाकी सियासी जमातों का लीडर भी आज़ाद है, उनकी लीडरशिप भी आज़ाद है, जो उनका दूसरी दर्जे की लीडरशिप है वो भी आज़ाद है, और आम सियासी कारकुन भी आज़ाद है। वो अपना काम अपने अपने हलकों में कर रहे हैं। बरक्स ये कि पीटीआई के लीडर भी जेल में है और उनकी सारी लीडरशिप या जेल में है या वो अंडरग्राउंड होने पे मजबूर है। और जहाँ तक आम पॉलिटिकल वर्कर का ताल्लुक है, वो बेचारा भी जेल में है या अपने आप को अंडरग्राउंड किए हुए है, लिहाजा कोई सियासी सरगर्मियों में हिस्सा ही नहीं ले रहा है और ना ही कोई आगे नजर आ रही है ऐसी उम्मीद की किरण कि पीटीआई के किसी लीडर को या लीडरशिप को और कारकुनों को
سیاسی سرگرمیوں میں حصہ لینے دیا جائے گا۔ تو خان صاحب پھر صدر مملکت سے آپ کیا کوئی زیادہ بڑے رول کی توقع کرتے ہیں یا بس یہ خط لکھ دیا آپ سمجھتے ہیں یہی بہت ہے؟ دیکھیے بہرحال میں سمجھتا ہوں کہ یہ ان کی بے بسی کا مظہر ہے کہ جب صدر مملکت کو ایک نگراں وزیر اعظم کو یہ کہنا پڑ جائے کہ بھائی جو انسانی حقوق کی خلاف ورزیاں ہو رہی ہیں یہ پی ٹی آئی کے موقف پر غور کرو، اور دوسرا کہنا پڑ جائے کہ ان کو برابری کی سطح پر ایک الیکشن کمپین کی اجازت نہیں مل رہی، یہ خدشات کا اظہار جو پی ٹی آئی کر رہی ہے اس پر آپ غور کریں۔ تو اب سوال یہ ہے کہ ان کی طرف سے تو ایک ریکویسٹ ہی گئی ہے نا، حالانکہ ان کو چاہیے تھا کہ واضح طور پر حکم دیں ان حالات میں، جبکہ کوئی واضح پرائم منسٹر بھی نہیں ہے، اور میں سمجھتا ہوں جو موجودہ پرائم منسٹر ہے وہ بھی اپنے 90 دن پورے کر چکے ہیں، اور ان کی بھی ٹرم جو ہے بطور کیئر ٹیکر تقریباً ختم ہونے کو ہے۔ تو میرے نزدیک اگر اس وقت کسی بھی سیاسی کسی بھی آئینی عہدیدار کے پاس کوئی اتھارٹی ہے یا لیجیٹیمیسی ہے تو وہ صرف صدر کے پاس نظر آ رہی، اور تو کوئی بھی آفس جو ہے آئین کے تحت جو ہولڈ کر رہا ہے، کیونکہ باقی جو پہلے 2 اسمبلیاں ڈیزالو ہوئی تھی پنجاب کی اور خیبر پختونخوا کی، وہ تو عرصہ دراز سے وہ غیر آئینی ہو چکی ہیں، ان کے جو ہے کیئر ٹیکر چیف منسٹرز اور ان کی کیبنٹس۔ اسی طرح اب تو وفاقی کابینہ بھی جو تھی کیئر ٹیکر، اور جو 2 صوبائی کابینہ تھی سندھ کی اور بلوچستان کی، وہ بھی 90 دن پورے ہونے پر وہ بھی غیر آئینی ہو چکی ہیں۔ تو لہذا کوئی بھی جو اس وقت سرکاری عہدے پر ہے یا آئینی کسی عہدے پر موجود ہے اس کی کوئی لیجیٹیمیسی نظر نہیں آ رہی، صرف اور صرف صدر کے پاس لیجیٹیمیسی ہے کہ وہ آئین کے تحت کنٹینیو کر رہے ہیں۔ تو ان کو تو اس بارے میں بڑے واضح طور پر حکم دینا چاہیے کہ بھئی یہ آزاد کرو سیاسی ورکرز کو، اور اسی طرح سے سیاسی لیڈرز کو، آپ سب کو برابر کی سطح پر لیول پلینگ فیلڈ دو تاکہ وہ اپنا الیکشن کھلے عام لڑ سکے اور اپنے جو کینڈیڈیٹس کی مدد کر سکے۔ اچھا پھر مجھے یہ بتائیے گا، تو آپ یہ کہہ رہے ہیں کہ یہ جو خط و کتابت ہے یہ تاریخ کا حصہ تو شاید بن جائے گی، چاہے چارٹر آف ڈیمانڈ ہو یا خطوط ہوں، اس سے لیول پلینگ فیلڈ کی امید آپ کو ہے نہیں، کیونکہ الیکشن کا تو اب کاؤنٹ ڈاؤن شروع ہو گیا ہے اگلے 3 ماہ میں؟ بالکل صحیح کہہ رہے ہیں، کیونکہ یہ تو نظر آتا ہے کہ جیسے صدر مملکت تو بیچارے بڑے ہی بے بس ہیں، ان کی بے بسی کا عالم یہ ہے کہ کیسے کیئر ٹیکر پرائم منسٹر سے ریکویسٹ کر رہے ہیں، جو کیئر ٹیکر پرائم منسٹر کی اپنی لیجیٹیمیسی بھی ختم ہونے کو آئی ہے۔ تو ایسی صورتحال میں میرے نزدیک تو ان کو اسرٹ کرنا چاہیے، کیونکہ انہی کے پاس ایک لیجیٹیمیسی ہے جو اس وقت سارے آفس ہولڈر ہیں ان میں۔ بہت شکریہ حامد خان صاحب کی گفتگو آپ نے سنی۔ تحریک انصاف کے ساتھ ساتھ پیپلز پارٹی بھی لیول پلینگ فیلڈ نہ ملنے کا الزام لگا رہی ہے، مگر ساتھ ہی اپنی کامیابی کے بھی دعوے کر رہی ہے۔ آج بھی پیپلز پارٹی کے چیئرمین بلاول بھٹو زرداری نے میڈیا سے بات کرتے ہوئے دعویٰ کیا کہ لیول پلینگ فیلڈ نہ ہونے کے باوجود 8 فروری کو پیپلز پارٹی کامیاب ہوگی۔ ساتھ ہی بلاول بھٹو زرداری نے کہا کہ جب تک نون لیگ کا بیانیہ ووٹ کو عزت دو تھا ہم ساتھ چلتے تھے، جب بیانیہ تبدیل ہوا تب سے ساتھ چلنا مشکل ہو گیا۔ آپ کو لیول پلینگ فیلڈ تو نہیں ملے گا، مگر لیول پلینگ فیلڈ ہو یا نہ ہو، میں آپ کو بتا رہا ہوں کہ پاکستان پیپلز پارٹی انشاءاللہ تعالی الیکشن جیتے گی۔ جب تک ان کا بیانیہ ووٹ کا عزت کا تھا تو ہم ساتھ چل سکتے تھے، جب تک ووٹ کا عزت کا بیانیہ انہوں نے چھوڑا ہے تب سے ہمارے ساتھ چلنے میں مشکلات کا اضافہ ہوا ہے۔ پروگرام میں آگے بڑھتے ہیں۔ پاکستان کی جانب سے غیر قانونی طور پر مقیم افغان مہاجرین کو ڈیپورٹ کرنے کا سلسلہ جاری ہے۔ اس حوالے سے افغان حکومت کی مسلسل تنقید اور الزامات کے بعد آج پاکستان کی جانب سے 2 ٹوک موقف سامنے آیا ہے۔ نگراں وزیر اعظم انوار الحق کاکڑ نے پاکستان میں دہشت گردی کے بڑھتے ہوئے واقعات کو افغانستان میں 2021 میں طالبان کی حکومت کے ساتھ منسلک کیا، اور ساتھ ہی یہ بھی کہا کہ پاکستان میں بے امنی پھیلانے میں واضح کردار غیر قانونی تارکین وطن کا ہے، اس لیے ریاست پاکستان نے ان افراد کو اپنے ممالک واپس بھیجنے کا فیصلہ کیا۔ اگست
2021 में अफगानिस्तान में अबूरी हुकूमत के क़याम के बाद हमें यह कभी उम्मीद थी कि अफगानिस्तान में देरपा अमन कायम होगा, लेकिन बदकिस्मती से अबूरी अफगान हुकूमत के क़याम के बाद से पाकिस्तान में दहशतगर्दी के वाक़यात में 60% और खुदकुश हमलों में 500% इजाफा हुआ है, जिसके ज़िम्मेदार तहरीक तालिबान पाकिस्तान के दहशतगर्द हैं जो अफगानिस्तान की सरजमीन इस्तेमाल करते हुए पाकिस्तान पर बुज़दिलाना हमले कर रहे हैं। ये तमाम हक़ाइक़ अफगान हुकाम के इल्म में है। फरवरी 2023 से तवातुर के साथ हर 15 दिन बाद पाकिस्तान की जानिब से अफगान अबूरी हुकूमत को एहतजाजी मरासलों में अफगानिस्तान से मुंसलिक दहशतगर्द हमलों की मुकम्मल तफसीलात मुहैया की जा रही हैं। फरवरी 2023 में एक दहशतगर्द हमले में 100 से ज़ायद मासूम अफराद की शहादत के बाद वज़ीर दिफा की क़यादत में एक आला सतह वफ़द ने अफगानिस्तान का दौरा किया, जिसमें DGISI भी शामिल थे। इस वफ़द ने अफगान अबूरी हुकूमत को पाकिस्तान के शदीद तहफ़्फ़ुज़ात से आगाह करते हुए पाकिस्तान या तहरीक तालिबान पाकिस्तान में से एक को चुनने का 2 टोक इंदिया दिया। इसके बाद भी मुतवातिर सियासी, सिफारती, फौजी, रस्मी और गैर रस्मी ज़राए से अफगान अबूरी हुकूमत को अफगानिस्तान से होने वाली दहशतगर्दी का कलाकमा करने का वाज़ेह पैगाम दिया जाता रहा। अफगानिस्तान में मौजूद पाकिस्तान को मतलूब सरकर्दा दहशतगर्दों की फहरिस्त भी अफगान अबूरी हुकूमत के हवाले की गई। अफगान अबूरी हुकूमत की बारहा यकीन दहानियों के बावजूद पाकिस्तान मुखालिफ दहशतगर्द गुरुओं के खिलाफ कोई इक़दाम नहीं किए गए, बल्कि चंद मौके पर तो दहशतगर्दों की सहूलतकारी के वाज़ेह सबूत भी सामने आए। पाकिस्तान में बदअमनी फैलाने में एक बड़ा किरदार गैर कानूनी तारीक वतन का है। इसलिए रियासत पाकिस्तान ने इन अफराद को 1 नवंबर से वापस अपने ममालिक में भेजने का फैसला किया। पाकिस्तान की जानिब से गैर कानूनी तौर पर मुक़ीम अफगान मुहाजिरीन को डिपोर्ट करने के ऐलान पर अफगान हुकूमत का शदीद रद्द-ए-अमल भी सामने आया है। अफगानिस्तान के वज़ीर दिफा मुल्ला याकूब इस हवाले से पाकिस्तान को संगीन नताइज की धमकी दे चुके हैं, जबकि अफगानिस्तान के वज़ीर दाखिला सिराजुद्दीन हक्कानी ने एक बार फिर मौक़िफ़ दोहराया कि पाकिस्तान को अपने मसाइल की जिम्मेदारी अफगानिस्तान पर नहीं डालनी चाहिए। आज की प्रेस कॉन्फ्रेंस में निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ ने इन बयानात को गैर ज़रूरी, गैर जिम्मेदाराना और धमकी आमेज़ करार दिया और साथ ही ये मुतालबा भी किया कि अफगानिस्तान में गैर कानूनी तौर पर मुक़ीम पाकिस्तानी जो दहशतगर्दी में मुलविस हैं उनको पाकिस्तान के हवाले किया जाए। हम अबूरी अफगान हुकूमत से मुतालबा करते हैं कि वो भी अफगानिस्तान में गैर कानूनी तौर पर मुकीम पाकिस्तानियों को जो कि पाकिस्तान में दहशतगर्दी में मुलविस हैं पाकिस्तान के हवाले करें। हुकूमत पाकिस्तान ऐसे तमाम पाकिस्तानियों को वसूल करने के लिए तैयार है। दूसरी सूरत में हम अबूरी अफगान हुकूमत से तवक्को रखते हैं कि वो तहरीक तालिबान पाकिस्तान की सरकूबी के लिए हर मुमकिन इक़दामात अमल में लाएगी। 3 अक्टूबर को निगरान हुकूमत ने तमाम गैर कानूनी तौर पर मुक़ीम गैर मुल्कियों को 31 अक्टूबर तक अपने वतन वापस जाने की डेडलाइन दी थी और इस डेडलाइन के ख़त्म होने के बाद मुल्क भर के बड़े शहरों में गैर कानूनी तौर पर मुक़ीम अफगान मुहाजिरीन को होल्डिंग सेंटर्स मुंतकिल करने और फिर वहाँ से अफगानिस्तान डिपोर्ट करने का सिलसिला जारी है। जबकि आज निगरान हुकूमत ने रजिस्टर्ड अफगान मुहाजिरीन के लिए रजिस्ट्रेशन कार्ड की मुद्दत में 6 माह की तोसी कर दी है। जबकि दूसरी जानिब पाकिस्तानी हुकाम के मुताबिक 1 अक्टूबर से अब तक 1,88,000 से ज़ायद अफगान शहरी वापस अफगानिस्तान जा चुके हैं। इस दौरान इंसानी हुकूक की तंजीमें और समाजी कारकुन मुसलसल हुकूमती पॉलिसीज़ और डिपोर्टेशन में शफाफियत पर सवाल उठा रही हैं। ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ पाकिस्तान के कल सोशल मीडिया पर जारी किए गए बयान के मुताबिक सिंध, इस्लामाबाद, बलूचिस्तान और खैबर पख्तूनख्वा में हुकूमत की जानिब से अफगान मुहाजिरीन की डिपोर्टेशन के दौरान उनसे बदसलूकी की इत्तलात पर तशवीश का इजहार करती है। इस डिपोर्टेशन के अमल में बच्चों को भी पाकिस्तान में अपने घर वालों से अलग करके डिपोर्ट किया जा रहा है। सिविल सोसाइटी और इंटरनेशनल पनाहगज़ीनों की एजेंसीज़ की जानिब से सख्त तनकीद के बावजूद हुकूमत ने इस इक़दाम पर कायम रहकर बैनुल अक़वामी रिवायती कानून की खिलाफ वर्जी की है। सूबाई और वफाकी हुकूमतों को इस बात को यकीनी बनाना चाहिए कि तमाम अफगान शहरियों के साथ इज्जत के साथ बर्ताव किया जाए और ये कि बच्चे किसी भी सूरत में अपने वालिदैन से अलग ना हो। हम फिर भी हुकूमत पर जोर देंगे कि वो इस गैर सोचे समझे इक़दाम पर नज़रसानी करे। सारी सूरत पर बात करेंगे। हमारे साथ मौजूद हैं सीनियर सहाफ़ी कामरान यूसुफ। कामरान साहब, बहुत शुक्रिया हमें शो में ज्वाइन करने के लिए। आप मुसलसल काफ़ी दिन से अपनी ख़बरों के ज़रिए और अपने व्लॉग्स के ज़रिए रिपोर्ट करते आए थे कि पाकिस्तान और अफ़गानिस्तान के ताल्लुकात ख़राब हो रहे हैं। हमें नज़र आया, आज तो ख़ुद बताया काकड़ साहब ने कि बाकायदा तौर पर वफ़द भी भेजे गए, समझाने की कोशिश की गई, उनसे कहा गया, मगर बात नहीं बनी। और आज पहली दफ़ा हम देख रहे हैं कि वज़ीर आज़म मुल्क के बाकायदा तौर पर उन्हें जवाब दे रहे हैं। पब्लिकली उनकी तरफ से तो स्टेटमेंट आते थे। बड़ा तेज़ी से यह सफ़र तय हुआ है। बताया गया था अफगानिस्तान में हुकूमत आएगी, तालिबान की बेहतर चीज़ें हो जाएंगी। इमरान खान साहब कहते थे कि ग़ुलामी की जंजीरें तोड़ दी हैं। जनरल फैज़ हमीद बतौर DGISI जाके कहते थे चाय का कप पीते हुए कि एवरीथिंग विल बी ऑल राइट। मगर आज निगरान वज़ीर आज़म बता रहे हैं कि इनके आने के बाद दहशतगर्दी के वाक़यात बढ़ गए हैं। क्या ये हतमी तौर पर कोई फ़ैसला हुआ है या फिर महज एक पब्लिकली ये पोस्चरिंग है ताकि कम से कम निगरान जो अफ़गान हुकूमत है वो कोऑपरेट करे?
आई थिंक ड्रास्टिकली जो ताल्लुकात हैं पाकिस्तान और अफ़गान तालिबान के वो इंतहाई कशीदा हैं, और ये पोस्चरिंग जो है आज जो वज़ीर-ए-आज़म ने प्रेस कॉन्फ्रेंस की है ये कोई हैरान कुन नहीं है, क्योंकि इसके पीछे पिछले चंद हफ्तों से जो डेवलपमेंट्स हो रही हैं, बल्कि चंद माह से ये रिफ्लेक्ट कर रहा है। और बहुत सिंपल सी एक बात है कि जब अफ़गान तालिबान इक़्तिदार में आए थे, आपने जिन बयानात का हवाला दिया, पाकिस्तान की तवक्को यही थी कि जो अफ़गान तालिबान हैं, माजी की जो हुकूमतें अफ़गानिस्तान में रही हैं उसके बरक्स जो पाकिस्तान के सिक्योरिटी इंटरेस्ट्स हैं उनके ख़िलाफ़ काम नहीं करेंगे। और जो सबसे बड़ा पाकिस्तान का मुतालबा था कि कलअदम तहरीक तालिबान पाकिस्तान के जो सरहद पार ठिकाने हैं उनके ख़िलाफ़ वो कार्रवाई करेंगे। लेकिन आज 2 साल से ज़्यादा अरसा होने को है, बावजूद इसके कि अफ़गान तालिबान इक़्तिदार में हैं, जिनके बारे में माजी में कहा जाता था कि वो पाकिस्तान के प्रॉक्सी हैं, वो तवक्कुआत पूरी पाकिस्तान की नहीं हुई। इनफैक्ट ख़ुद जो अब वज़ीर-ए-आज़म भी कह रहे हैं कि जब से अफ़गान तालिबान इक़्तिदार में आए हैं तो उससे जो कलअदम तहरीक तालिबान पाकिस्तान है वो पहले से ज़्यादा मजबूत हुई है। 60% दहशतगर्दी के हमलों में इजाफ़ा हुआ है। तो इन नटशेल इट्स अ फेलियर ऑफ पाकिस्तान जो अफ़गान पॉलिसी थी, और वो जो हमारी पॉलिसी थी अब वो हमें हॉन्ट कर रही है। डिफरेंस अब ये है कि ख़ास करके जब से जो आर्मी की क़यादत में तब्दीली आई थी, माजी में हमने ये देखा कि कैरेट एंड स्टिक की पॉलिसी रही, बावजूद इसके कि दहशतगर्दी के वाक़यात होते रहे, तो कहीं ना कहीं फिर भी हम लार्जर स्ट्रेटिजिक ऑब्जेक्टिव की वजह से अफ़गान तालिबान की इस पॉलिसी को नज़रअंदाज करते रहे। लेकिन जो मौजूदा फ़ौज की क़यादत है, जो मौजूदा पाकिस्तान के रियासती इदारे हैं, आई थिंक दे हैव अ ज़ीरो टॉलरेंस, और बहुत क्लियर पॉलिसी है कि अगर अफ़गानिस्तान हमारे मफादात का तहफ़्फ़ुज़ नहीं करेगा तो फिर वो पाकिस्तान से भी किसी भी खैर की तवक्को ना करे। और आज हम समझ सकते हैं कि उस पॉइंट पे पहुंच गए हैं जहां पे रिलेशनशिप आर रियली ऑन द एज नाउ। और क्या ये तवक्को कर रही है पाकिस्तान की हुकूमत के ये प्रेशर में आएगी अफ़गान हुकूमत और ताउन करने में कामयाब होगी तहरीक तालिबान पाकिस्तान के हवाले से भी, दहशतगर्दी की कार्रवाइयों के हवाले से भी? क्या कोई कैलकुलेशन है इस सब के पीछे? कैलकुलेशन तो यकीनी तौर पर पाकिस्तान की अभी भी कोशिश यही है कि क्योंकि ऑलरेडी हम जिस खित्ते में रहते हैं, भारत हो या बाकी जो खित्ते के ममालिक हैं सिवाय चीन के, रिलेशनशिप हमारे अप्स एंड डाउन्स ही रहते हैं। तो पाकिस्तान आइडियल सिचुएशन तो यही है कि अफ़गानिस्तान के साथ ताल्लुकात ख़राब ना हो। तो तवक्को कहीं ना कहीं पाकिस्तान की ज़रूर है कि शायद ये जो इक़दामात हैं, ये जो पोस्चरिंग है पाकिस्तान की तरफ से कि अफ़गान तालिबान की हुकूमत को ख़याल आए और वो अपने रवैये में तब्दीली करें। लेकिन गिवन का जो उनका ट्रैक रिकॉर्ड है, जैसे खुद प्राइम मिनिस्टर ने जिक्र किया कि इस साल फरवरी में जब आला सतही वफ्द वहाँ पे गया था तो उनको क्लियरली एक चॉइस दी गई थी कि आप फैसला कर लें कि आपने टीटीपी का साथ देना है या फिर पाकिस्तान का साथ देना है। तो जो मेरी पाकिस्तान के हुकाम है उनसे बात हुई, इवन उस क्लियर कट मैसेज के बावजूद ये अब क्लियर है कि लगता ये है कि अफ़गान तालिबान कम अज़ कम टीटीपी का साथ छोड़ने के लिए तैयार नहीं है। तो ये बहुत मुश्किल इस वक्त सूरत हाल है, एक डायलेमा है, और लगता ये है कि जो रिलेशनशिप है बिटवीन अफ़गान तालिबान एंड द टीटीपी, ये लगता नहीं है कि पाकिस्तान के दबाव में अफ़गान तालिबान की हुकूमत आएगी। इनफैक्ट आज की प्रेस कॉन्फ्रेंस के बाद जो उनके तर्जुमान का बयान आया, अगेन उन्होंने मुस्तरद किया, उन्होंने कहा कि ये पाकिस्तान का अंदरूनी मामला है और हम मुदाखलत नहीं कर रहे, और अगर पाकिस्तान में दहशतगर्दी के वाक़यात में इजाफा हुआ है तो पाकिस्तान को अपना हाउस इन ऑर्डर करना चाहिए। और एक दफ़ा फिर उन्होंने इंसिस्ट किया है कि टीटीपी जो है वो अफ़गानिस्तान से ऑपरेट नहीं कर रही, यानी कि वही जो उनका बयानिया अफ़गान तालिबान का रहा है, बावजूद इसके कि जो फरवरी की जो विज़िट था उसमें जो मुझे हुकाम ने बताया कि पिन पॉइंटेड वेयर अबाउट्स टीटीपी के लोगों के अफ़गान हुकूमत को दिए गए थे, लेकिन उसके बावजूद दे आर इन अ स्टेट ऑफ डिनाइल। और आई थिंक हालात जो मेरी अपनी असेसमेंट है बेस्ड ऑन व्हाटएवर जो लोगों से बात हुई है, ताल्लुकात शायद मज़ीद कशीदा होंगे दोनों मुल्कों के दरमियान। बहुत शुक्रिया कमर इस हवाले से तज़किया दे रहे थे। प्रोग्राम में ब्रेक शामिल करते हैं और ब्रेक के बाद जिक्र होगा एक बहुत बड़े स्कैंडल का। जनरल फैज़ हमीद के हवाले से बड़े बड़े स्कैंडल आए हैं, उनकी सियासत में मुदाखलत, जुडिशरी में मुदाखलत, मगर ये जो स्कैंडल सामने आया है उसकी तहकीकात ज़रूरी हैं। सुप्रीम कोर्ट तक ये मामला पहुँचा है, आपके सामने तफसीलात रखेंगे ब्रेक के बाद। 2016 से पाकिस्तान की सियासत, सहाफ़त और अदालती मामलात से मुताल्लिक ISI के एक आला ओहदेदार लेफ्टिनेंट जनरल फैज़ हमीद का नाम किसी न किसी तनाज़े में बार बार सामने आता रहा है। कभी उनका नाम नवाज शरीफ को सज़ा दिलवाने के लिए, अदालतों के जजेस पर असरअंदाज होने के लिए सामने आता रहा, तो कभी उनका नाम इमरान खान को जस्टिस साकिब निसार के ज़रिए सादिको अमीन का सर्टिफिकेट दिलवाने के लिए सामने आता रहा। कभी जनरल फैज़ हमीद का किरदार मीडिया पर पाबंदियों के सिलसिले में सामने आता रहा, तो कभी उनका नाम सियासी जमातों के खिलाफ मजहब का इस्तेमाल करने में सामने आता रहा है। लेकिन अब
जनरल फैज़ हमीद का नाम एक ऐसे स्कैंडल में सामने आया है जो जुल्म और जबर की एक अलग मुबैना दास्तान है और इसकी तहकीक और तफ्तीश ज़रूरी है। ये वाक़या किसी सियासतदान से मुताल्लिक नहीं है, बल्कि ये वाक़या पाकिस्तान की एक कारोबारी शख्सियत से मुताल्लिक है। और इल्ज़ाम यह है कि जनरल फैज़ हमीद ने उस कारोबारी शख्सियत को अपने दौर में ना सिर्फ तशद्दुद का निशाना बनाया, बल्कि उस समेत उसके ख़ानदान को गैर कानूनी तौर पर अपनी कैद में रखा। उन्हें टॉर्चर का निशाना बनाया गया, उनके घर में छापा मारकर लूटमार मचाई और उन पर दबाव डालकर उनसे पैसे वसूल करते रहे, ISI के प्रोजेक्ट्स पर सरमायाकारी करवाते रहे। और इन वाक़यात के दौरान उस कारोबारी शख्सियत के ख़ानदान को ज़हनी और जानी नुकसानात का सामना करना पड़ा। ये स्कैंडल कहने को तो जनरल फैज़ हमीद और उनकी टीम से मुताल्लिक है, मगर इसकी तफसीलात ने मुख्तलिफ महकमों और इदारों पर भी संगीन सवालात उठा दिए हैं। ये वाक़या 12 मई 2017 को इस्लामाबाद और रावलपिंडी में पेश आया, और जब ये वाक़या रिपोर्ट हुआ था उस वक्त नून लीग की हुकूमत थी। तब भी हमने आपके सामने इस प्रोग्राम में इस वाक़े की तफसीलात रखी थी। उस वक्त क्या हुआ था वो तमाम तफसीलात हम आपके सामने रखेंगे, लेकिन पहले बात करेंगे इस वाक़े के बराह रास्त मुतासरा फ़रीक की। 12 मई के वाक़े के मुतासरा फ़रीक मुइज़ अहमद खान हैं, जो एक हाउसिंग सोसाइटी के मालिक हैं, और उन्होंने जनरल फैज़ हमीद और उनकी टीम के खिलाफ सुप्रीम कोर्ट में आर्टिकल 184(3) के तहत दरख्वास्त दायर कर दी है। इस दरख्वास्त में वफाकी हुकूमत समेत साबिक DG ISI लेफ्टिनेंट जनरल फैज़ हमीद, ब्रिगेडियर रिटायर्ड नईम फ़खर, ब्रिगेडियर रिटायर्ड गफ्फार, ISI के इर्तज़ा हारून और 100 नामालूम अफराद को नामजद किया गया है। और सुप्रीम कोर्ट में दायर होने वाली इस दरख्वास्त के मुताबिक मैं मुइज़ अहमद खान 2011 से एक हाउसिंग स्कीम का चीफ एग्जीक्यूटिव अफसर और मालिक हूँ। इस हाउसिंग स्कीम के राइट्स हासिल करने के बाद मैंने अलॉटीज़ के लिए इसे तामीर करना शुरू कर दिया, लेकिन मसला उस वक्त खड़ा हुआ जब बगैर किसी वजह के और अचानक जनरल फैज़ हमीद की हिदायत पर पंजाब रेंजर्स ने ISI के साथ मेरे दफातर और घर पर 12 मई 2017 को छापा मारा। और जब उन्हें कोई गैर कानूनी चीज़ नहीं मिली तो उन्होंने घर में मौजूद वसाइल को इकट्ठा करना शुरू कर दिया, जिसमें सोना, रकम और हाउसिंग स्कीम की मिल्कियत की असल दस्तावेज़ात शामिल थीं। और इस छापे का सबसे हैरानकुन पहलू यह था कि मेरी हाउसिंग स्कीम के जो साबिका मुलाजमीन थे, जिन्हें माली बदउनवानी की वजह से कंपनी से निकाला गया था, वो इस छापे में पंजाब रेंजर्स और ISI के एहलकारों के साथ मौजूद थे। और उन्होंने हमसे कहा कि ये सब कुछ जनरल फैज़ हमीद की हिदायत पर हो रहा है, और इस पूरे छापे के दौरान जो साजो सामान चुराया गया उसे मेरे घर के बाहर आपस में तकसीम किया गया और उसे 2 प्राइवेट टोयोटा करोला गाड़ियों के अंदर डाला गया, जिसकी तस्दीक CCTV फुटेज से की जा सकती है। दरख्वास्त गुजार के मुताबिक मेरा बेटा, जिसकी उम्र 8 से 9 साल थी, उसके मुंह पर ISI के अफसर इर्तज़ा हारून ने अपना बूट रखा और चिल्लाते हुए मेरे बेटे से कहा कि अपना गैजेट मुझे दे दो, क्योंकि तुम्हारा बाप एक दहशतगर्द है। और ये सब कुछ मेरे और मेरी फैमिली के सामने किया गया, और ये वो वाक़या है जिसे मैं कभी नहीं भुला सकता। लेकिन बात यहाँ रुकी नहीं। दरख्वास्त गुजार मुइज़ अहमद खान के मुताबिक 12 मई 2017 के इस गैर कानूनी छापे में मुझे और मेरी टीम के 6 अफराद को गिरफ्तार किया गया और 5 दिनों तक हमें गैर कानूनी तौर पर रावलपिंडी में एक डिटेंशन सेंटर में अपनी तहवील में रखा गया। और इस दौरान हर दिन मुझ समेत मेरी टीम पर जनरल फैज़ हमीद की टीम ने ज़ालिमाना तरीके से टॉर्चर किया। और इस टॉर्चर के दौरान जो एक चीज़ जबर के जरिए हमसे मांगी गई वो ये थी कि मैं अपनी हाउसिंग स्कीम के शेयर्स ट्रांसफ़र कर दूँ। लेकिन जब जनरल फैज़ हमीद को इस हवाले से नाकामी हुई तो 5 दिन की गैर कानूनी तहवील के बाद हमें रावलपिंडी में कायम CTD के पुलिस स्टेशन में भेज दिया गया और हम पर इंसदादी दहशतगर्दी की मुख्तलिफ दफात के तहत मुकदमा दायर कर दिया गया। और फिर फौरी तौर पर जनरल फैज़ हमीद ने जाहिदा जावेद असलम नामी खातून को बरतानिया से पाकिस्तान बुलवाया और उन्हें वापसी पर एक वज़ीर मुमलिकत का प्रोटोकॉल दिलवाया। हमारे अगवा के दौरान ही यह खातून पाकिस्तान आई और उन्होंने मेरी हाउसिंग स्कीम के शेयर्स की मुंतकली के मुआहदों को अदालत में चैलेंज कर दिया, लेकिन बाद में अदालत ने उनकी दरख्वास्त को मुस्तरद कर दिया था। और जब मुझे CTD के हवाले किया गया था तो उस रात मेरे ससुर मुझसे मिलने के लिए आए थे, लेकिन जनरल फैज़ हमीद की टीम ने उन्हें भी अगवा कर लिया और उन्हें 45 दिन तक गैर कानूनी तौर पर कैद में रखा गया। और जब उन्हें रिहा किया गया तो उनमें कैंसर जैसे मर्ज की तशखीस हुई और बाद में वो इंतकाल कर गए। इसके अलावा जब CTD के केस की समाअत के दौरान मैंने और मेरी टीम ने मेडिकल सहूलियात की दरख्वास्त की तो हमें ISI के नुमाइंदों की तरफ से यह पैगाम दिया गया था कि अगर हम अपने मौक़िफ़ से पीछे नहीं हटे तो मेरे ससुर की जान खतरे में पड़ सकती है। और ये इसलिए कहा गया क्योंकि उस वक्त मेरे ससुर रावलपिंडी में उनकी तहवील में थे। और ये बात भी काबिल ज़िक्र है कि इस गैर कानूनी तहवील के दौरान मिलिट्री इंटेलिजेंस के अफसरान ने भी मेरे ख़ानदान से 12 मई के गैर कानूनी छापे की तफसीलात जानने के लिए मुलाकातें की। दरख्वास्त गुजार मुइज़ खान के मुताबिक 2017 में पंजाब रेवेन्यू अथॉरिटी ने मुझे सबसे ज़्यादा टैक्स देने वाला शख्स डिक्लेयर किया था और इस सब के बाद जनरल फैज़ हमीद ने मेरे साथ ये सलूक किया। मेरे खिलाफ जो CTD रावलपिंडी ने मनगढ़ंत केस दायर किया था, इसे अदालत ने झूठा करार दिया और पंजाब रेंजर्स की पूरी कार्रवाई को गैर कानूनी करार दिया गया, जिसके नतीजे में मैं और मेरी टीम 30 मार्च 2018 को बाइज्जत बरी हो गए। लेकिन अदालत की तरफ से रिहाई मिलने के बावजूद उन मुजरिमों के खिलाफ कोई एक्शन नहीं लिया गया, जिनकी वजह से मुझे और मेरे खानदान को ज़हनी अजियत और सदमे से गुजरना पड़ा था। लेकिन बात यहाँ तक नहीं रुकी।
مجھے مزید بلیک میل کرنے کے لیے زمین کے انتقال سے متعلق دستاویزات میں ریونیو اسٹاف نے مقامی لوگوں کے ذریعے رد و بدل کر دیا، لیکن بعد میں اس کیس کا فیصلہ بھی میرے حق میں سنا دیا گیا، جس کے بعد جنرل فیض حمید اور اس کی ٹیم نے مجھے مزید بے بنیاد کیسز میں پھنسانے کی کوشش کی۔ منی لانڈرنگ جیسے کیسز میں مجھے پھنسانے کی کوشش کی گئی، مگر ہر ادارے نے مجھے بے قصور قرار دیا، اور اس سب کی وجہ سے میرے خاندان نے ذہنی طور پر بہت نقصان اٹھایا۔ میری اہلیہ ذہنی صدموں کی وجہ سے مختلف عارضوں میں مبتلا ہو گئیں، اور ان واقعات کی وجہ سے میرے سسر کی جان چلی گئی، اور جب جنرل فیض حمید اپنے مقاصد میں ناکام ہو گئے تو انہوں نے وسیم تابش نامی شخص کے ذریعے ان واقعات سے خود کو علیحدہ کرنے کی کوشش کی، اور اس سلسلے میں وسیم تابش نے میری جنرل فیض حمید کے بھائی سردار نجف حمید سے ملاقات طے کروائی تھی، اور یہ ملاقات چکوال کے ایک مقامی چائے کے ہوٹل پر کروائی گئی تھی، اور جب ہم اس ہوٹل میں پہنچے تو وہاں جنرل فیض حمید کے بھائی نجف حمید پہلے سے موجود تھے، اور اس ملاقات کے دوران جنرل فیض حمید کے بھائی سردار نجف حمید مسلسل معافی مانگتے رہے اور مجھے اس بات پر قائل کرنے کی کوشش کرتے رہے کہ ان کے بھائی جنرل فیض حمید اس واقعے میں ملوث نہیں تھے، وہ تو ایک اچھے انسان ہیں۔ درخواست گزار معیز احمد خان کے مطابق جب مجھے عدالت سے بری کیا گیا تھا تو اس وقت پاکستانی فوج میں خدمات سر انجام دینے والے میرے کزن بریگیڈیئر حامد خان نے اس وقت کے ISI کے DGC جنرل فیض حمید سے رابطہ کیا، اور پھر جنرل فیض حمید نے میرے کزن کو آپارا میں اپنے دفتر بلایا، اور اس ملاقات کے دوران جنرل فیض حمید نے میرے کزن کو بتایا کہ میرے گھر پر چھاپے کے دوران جو چیزیں رینجرز اور ISI کے اہلکار لے کر گئے تھے اور جس کی واپسی کا ہم مطالبہ کر رہے تھے ان میں سے کچھ چیزیں واپس کر دی جائیں گی، لیکن جنرل فیض حمید نے چھاپے کے دوران ضبط کیے گئے 400 تولہ سونا اور ایک بڑی رقم کو واپس کرنے سے انکار کر دیا، اور جو کچھ چیزیں ہمیں واپس کی گئی تھیں وہ اس شرط پر کی گئی تھیں کہ بدلے میں ہم ISI کے مختلف پروجیکٹس میں سرمایہ کاری کریں گے۔ صرف یہی نہیں، بریگیڈیئر نعیم فخر اور ISI پروجیکٹس کے ڈپٹی ڈائریکٹر جنرل بریگیڈیئر غفار نے اپنے دفاتر کے ذریعے زبردستی مجھ سے 4 کروڑ روپے کی رقم کیش میں حاصل کی، جس کے ثبوت میرے پاس موجود ہیں، اور ساتھ ہی کچھ مہینے تک ایک ٹی وی نیٹ ورک کو اسپانسر کرنے کے لیے مجھ پر دباؤ ڈالا گیا، جس کی ادائیگی کے ثبوت بھی میرے پاس موجود ہیں۔ اور اس کے بعد میرے گھر اور دفاتر پر چھاپے کے دوران جو 4 ٹویوٹا ریوو گاڑیاں جنرل فیض حمید کی ٹیم اپنے ساتھ لے گئی تھی انہیں خود بریگیڈیئر نعیم فخر واپس دینے آئے، اور ان تمام چیزوں سے یہ ثابت ہوتا ہے کہ اس غیر قانونی چھاپے کے منصوبے کے پیچھے جنرل فیض حمید کے لوگ تھے، جس میں بریگیڈیئر نعیم فخر، ISI کے افسر ارتضیٰ ہارون، فیض حمید کے بھائی سردار نجف، ان کے پارٹنر وسیم تابش، زاہد محمود ملک اور محمد منیر شامل تھے، جو غیر قانونی طور پر میری ہاؤسنگ سوسائٹی کا کنٹرول حاصل کرنا چاہتے تھے، اور پاکستان کے آئین کے تحت کسی ایک شخص کے خلاف کسی ایک چارج پر صرف ایک دفعہ ہی کارروائی ہو سکتی ہے، لیکن مجھ پر مختلف محکموں اور اداروں کے ذریعے دباؤ ڈالا گیا، اس حقیقت کے باوجود ڈالا گیا کہ کیس پہلے سے عدلیہ کے سامنے موجود تھا۔ اس پورے پس منظر کے ساتھ میں یہ استدعا کرنا چاہتا ہوں کہ مجھے، میرے خاندان کو اور میری ٹیم کو شدید ذہنی اذیت میں ڈالا گیا، اور مجھ پر سب سے بڑا بوجھ میرے سسر کی موت کا ہے، جو غیر انسانی ٹارچر اور بے توقیری کی بات ہوئی ہے، اور میرا دیور جو اس وقت 9 عمر تھا وہ ڈپریشن میں چلا گیا، اور وہ ابھی بھی زیر علاج ہے، اور اس دوران ہمیں اربوں روپے کا نقصان بھی ہوا ہے جو ہماری ہاؤسنگ اسکیم کی تعمیر کے لیے الاٹیز کی امانت تھی، لیکن اس پوری کارروائی کے نتیجے میں اس پروجیکٹ پر 3 سال کام نہیں ہو سکا، اور مارکیٹ ویلیو کو مد نظر رکھتے ہوئے ہمیں مجموعی طور پر 100 ارب روپے کا نقصان ہوا ہے۔ اس لیے میں اس عدالت سے آرٹیکل 184(3) کے تحت یہ استدعا کرتا ہوں کہ وفاقی حکومت کو سیکرٹری دفاع کے ذریعے ہدایت کی جائے کہ وہ تمام متعلقہ لوگوں کے خلاف کارروائی کا آغاز کرے، اور اسے یہ ہدایت بھی کی جائے کہ غیر قانونی چھاپے میں مجرمان کے خلاف جو میری درخواست ہے اس کا میرٹ پر فیصلہ کیا جائے، اور مجھے سنوائی کا موقع دے کر غیر قانونی چھاپے کے دوران چوری شدہ تمام ساز و سامان واپس کیا جائے، اور مجھے یہ اجازت بھی دی جائے کہ میں اپنی بے گناہی اور جنرل فیض حمید اور دیگر کے غیر قانونی اقدامات کے ثبوت سامنے رکھ سکوں، کیونکہ میرے پاس 12 مئی 2017 کے واقعے کی ویڈیو فوٹیج بھی موجود ہے، جس سے یہ ثابت ہوتا ہے کہ جو خطرناک اسلحہ جس میں گرینیڈ اور بارودی سامان بھی شامل ہے مجھ پر مقدمہ بنانے کے لیے ڈالا گیا، وہ غلط طریقے سے ڈالا گیا، اور چھاپے کے دوران ایسی کوئی ریکوری ہوئی ہی نہیں تھی۔ یہ وہ درخواست تھی جو جنرل فیض حمید اور ان کی ٹیم کے خلاف سپریم کورٹ میں دائر ہوئی ہے، جس میں باقاعدہ جنرل فیض حمید پر پاکستان کے حساس ادارے کو اپنی ذات کے لیے غلط طریقے سے استعمال کرنے کے الزامات ہیں، اپنے عہدے کا ناجائز استعمال کر کے پاکستان کے ایک عام شہری کو بلیک میل کرنے کے الزامات ہیں، ISI کے نام اور اثر کا استعمال کر کے غیر قانونی طریقے سے اربوں روپے ہتھیانے کے الزامات ہیں، لوگوں کی جائیدادوں اور مالیت پر قبضہ کرنے کے لیے جنرل فیض حمید، ان کے بھائی اور ان کی ٹیم پر معصوم لوگوں کے اوپر ٹارچر کرنے کے الزامات ہیں، بچوں کے منہ پر بوٹ رکھ کر تشدد کرنے کے الزامات ہیں، جو نہ صرف سنگین ہیں بلکہ ادارے کے وقار کے لیے بھی نقصان دہ ہیں۔ آج اس درخواست پر سپریم کورٹ میں سماعت ہوئی، لیکن اس سماعت میں جنرل فیض حمید کے کردار پر بات ہوتے ہوتے سابق چیف جسٹس ثاقب نثار سے متعلق ایک اسکینڈل سامنے آ گیا۔ سماعت کے آغاز میں
چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ نے درخواست گزار کے وکیل سے مکالمہ کرتے ہوئے کہا کہ آپ کی درخواست میں سنگین الزامات ہیں۔ درخواست گزار کے وکیل نے جواب دیا کہ 12 مئی 2017 کو جنرل فیض حمید کے حکم پر میرے موکل کے گھر اور دفتر پر چھاپا مارا گیا۔ چھاپے میں قیمتی سامان اور نجی ہاؤسنگ سوسائٹی کا ریکارڈ چوری کر لیا گیا اور اس غیر قانونی کارروائی کا مقصد ہاؤسنگ سوسائٹی کا کنٹرول حاصل کرنا تھا۔ چھاپے کے بعد فیض حمید نے درخواست گزار کو 5 فیملی ممبرز کے ساتھ اغوا کر کے حبس بیجا میں رکھا، اس لیے وفاقی حکومت جنرل فیض حمید، ان کے بھائی نجف حمید اور دیگر کے خلاف کارروائی کرے۔ اس پر چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ نے درخواست گزار کے وکیل سے پوچھا کہ تو عدالت کیا کرے، تو وکیل نے جواب دیا کہ وزارت دفاع کو حکم دیا جائے، وہ کارروائی کی مجاز اتھارٹی ہے۔ چیف جسٹس نے پوچھا کہ کیا یہ کیس پہلے بھی اس عدالت کے سامنے آیا تھا؟ اس پر وکیل نے جواب دیا کہ ہماری درخواست تو پہلی بار سماعت کے لیے مقرر ہوئی ہے۔ تو چیف جسٹس نے نماز دی کہ عدالت کے سامنے 2 درخواستیں ہیں۔ زاہدہ جاوید اسلم کی درخواست بھی ہمارے سامنے ہے، ہم نے تاریخیں دینے کی روایت ختم کر دی ہے۔ برطانیہ کی شہری زاہدہ اسلم نے 2017 میں سپریم کورٹ میں آرٹیکل 184(3) کا کیس دائر کیا۔ سابق چیف جسٹس ثاقب نثار نے چیمبر میں نومبر 2018 میں فریقین کو بلا کر کیس چلایا۔ کیا چیف جسٹس چیمبر میں سنگل جج کے طور پر فریقین کو بلا کر کیس چلا سکتا ہے؟ سابق چیف جسٹس ثاقب نثار نے خود ہی FIA، پولیس اور CTD کو نوٹس جاری کر دیا۔ اس نوعیت کی درخواست زاہدہ اسلم نے سابق چیف جسٹس گلزار احمد کے سامنے بھی رکھی تھی۔ سپریم کورٹ کے ہیومن رائٹس سیل میں آرٹیکل 184(3) کی درخواستیں دائر کی گئیں۔ جو درخواست ہمارے سامنے ہے یہ بھی 184(3) کے تحت ہی دائر کی گئی ہے۔ اس موقع پر جسٹس اطہر بن اللہ نے ریمارکس دیے کہ ہیومن رائٹس سیل اور سپریم کورٹ میں فرق ہے۔ میں نے ہائی کورٹ میں ایک فیصلے میں قرار دیا تھا کہ ہیومن رائٹس سیل غیر قانونی ہے، یہ سیل کسی قانون کے تحت قائم نہیں ہے۔ ماضی میں ہیومن رائٹس سیل کے ذریعے بدترین ناانصافیاں ہوئی ہیں۔ جسٹس اطہر بن اللہ نے مزید کہا کہ کوئی چیف جسٹس قانونی دائرہ اختیار سے باہر کے معاملات پر نوٹس نہیں لے سکتا جو معاملہ جوڈیشل دائرہ اختیار میں آیا ہی نہیں، اس پر سماعت کیسے کی گئی؟ چیف جسٹس نے درخواست گزار کے وکیل کو مخاطب کر کے پوچھا کہ حفیظ الرحمان صاحب، زاہدہ اسلم اور آپ کی درخواست کی آرٹیکل 184(3) کے تحت آتی ہیں؟ تو وکیل نے جواب دیا کہ زاہدہ اسلم کی درخواست 184(3) میں نہیں آتی کیونکہ وہ معاملہ سول عدالت میں زیر سماعت تھا، مگر ہماری درخواست آرٹیکل 184(3) میں آتی ہے کیونکہ وہ معاملہ کسی اور فورم پر نہیں گیا۔ جس کے بعد چیف جسٹس نے ریمارکس دیے کہ چیمبر میں بیٹھا جج سپریم کورٹ نہیں ہوتا، عدالت میں بیٹھے ججز سپریم کورٹ ہیں۔ چیمبر میں بیٹھ کر سپریم کورٹ کی کارروائی نہیں چلائی جا سکتی، چیمبر میں صرف چیمبر اپیلیں سنی جا سکتی ہیں۔ پھر چیف جسٹس نے جنرل فیض حمید کے خلاف درخواست نمٹا دی اور کہا کہ درخواست گزار نے ISI کے سابق عہدیدار پر سنگین الزامات لگائے ہیں۔ درخواست گزار کے پاس جنرل فیض حمید سمیت فریقین کے خلاف متعلقہ فورمز موجود ہیں۔ سپریم کورٹ کیس کے میرٹس کو چھیڑے بغیر یہ درخواستیں نمٹاتی ہے۔ جس کے بعد چیف جسٹس نے ریمارکس دیے کہ جسٹس ثاقب نثار کس قانون کے تحت چیمبر میں کیس سنتے رہے؟ تو DGHR سیل نے جواب دیا کہ چیف جسٹس کے پاس چیمبر میں کیس سننے کا کوئی جوڈیشل اختیار نہیں تھا۔ جس پر جسٹس اطہر بن اللہ نے سوال کیا کہ کیا HR سیل نے اپنا ریکارڈ ضائع کر دیا ہے؟ تو DGHR سیل نے جواب دیا کہ جسٹس ثاقب نثار کے کہنے پر HR سیل کی 3,98,000 درخواستوں کا ریکارڈ ضائع کیا گیا۔ جس کے بعد سپریم کورٹ نے زاہدہ اسلم کی درخواست نمٹا دی اور آبزرویشن دی کہ زاہدہ اسلم کیس میں چیف جسٹس ثاقب نثار کے چیمبر کے فیصلے کی کوئی قانونی حیثیت نہیں ہے۔ اب یہ زاہدہ اسلم وہی ہیں جن سے متعلق ہاؤسنگ سوسائٹی کے مالک نے اپنی درخواست میں الزام عائد کیا ہے کہ انہیں جنرل فیض حمید نے برطانیہ سے وزیر کا پروٹوکول دے کر بلوایا تاکہ وہ ہاؤسنگ سوسائٹی کی ملکیت سے متعلق عدالت میں درخواست دائر کریں۔ بہرحال سپریم کورٹ نے جنرل فیض حمید کے خلاف شکایات کو متعلقہ فورم پر اٹھانے کی ہدایت کی ہے۔ اب دیکھنا ہوگا کہ متعلقہ فورم اس حوالے سے کیا کارروائی کرتے ہیں، کیونکہ جب یہ واقعہ ہوا تھا اس وقت ملک میں نون لیگ کی حکومت تھی، وزیر داخلہ چودھری نثار تھے اور اس دوران پنجاب رینجرز اور وزارت داخلہ کے درمیان تناؤ کی کیفیت بھی پیدا ہو گئی تھی، کیونکہ رینجرز نے یہ چھاپا مقامی انتظامیہ کے علم میں لائے بغیر مارا تھا، جس پر وزارت داخلہ برہم ہو گئی تھی اور اس نے رینجرز سے وضاحت مانگتے ہوئے اس کی خدمات واپس لینے سے متعلق خبردار بھی کیا تھا۔ 19 مئی 2017 کو یہ تمام تفصیلات ہمارے پروگرام میں سامنے لائی گئی تھیں اور جیو نیوز کے نمائندے اعزاز سید نے یہ خبر دی تھی کہ حساس اداروں کے کچھ اہلکار اس ہاؤسنگ سوسائٹی کی انتظامیہ سے پیسے ہتھیانا چاہتے تھے اور اس پورے معاملے پر وزارت داخلہ خوش نہیں۔ آج سے ایک ہفتہ پہلے 12 مئی کی صبح وفاقی دارالحکومت میں رینجرز نے ایک کارروائی کی جس میں نجی ہاؤسنگ اسکیم پر چھاپا مارا گیا، لیکن اس کارروائی کے لیے قانونی تقاضے پورے نہیں کیے گئے۔ نہ تو ضلع انتظامیہ سے اجازت لی گئی اور نہ ہی پولیس کو ساتھ لیا گیا۔ رینجرز کی اس کارروائی پر وزارت داخلہ نے آج وضاحت طلب کر لی ہے۔ وزارت داخلہ کی جانب سے DG رینجرز پنجاب کو بھیجے گئے مراسلے میں کہا گیا ہے کہ اگر رینجرز نے اس چھاپے کی وجہ نہ بتائی تو اسے واپس بھیج دیا جائے گا۔ وزارت داخلہ کے مراسلے میں موقف اختیار کیا گیا ہے کہ رینجرز کو پولیس کے بغیر چھاپا مارنے کا اختیار نہیں۔ قانون کے مطابق کسی بھی چھاپے کے لیے رینجرز کو ضلع انتظامیہ سے منظوری لینا ضروری ہے۔ وزارت داخلہ کے مطابق وزیر داخلہ چودھری نثار کی منظوری سے DG رینجرز پنجاب کو 15 اور 17 مئی کو بھی مراسلے بھیجے گئے مگر جواب نہ آیا۔
वजारत दाखिला के ज़राए का कहना है कि अगर पीर 22 मई तक जवाब ना आया तो मुफाद आमा में रेंजर्स को वापस भेज देंगे। क्या वजह हो सकती है कि वजारत दाखिला, वज़ीर दाखिला इतने नाराज़ हों, क्योंकि इस केस के पीछे मामला क्या है, इस बारे में हमारी हाउसिंग स्कीम की मिल्कियत रखने वाले ख़ानदानी ज़राए से बात हुई है। ख़ानदानी ज़राए दावा करते हैं कि ये मामला ज़मीन पर कब्जे का है, लेकिन इसे MQM लंदन से जोड़ने की कोशिश की जा रही है। उन्होंने मजीद बताया कि जुमे की सुबह टॉप सिटी 1 की साइट, उसके दफातर और प्रोजेक्ट के मालिक कुंवर मुईज़ के घर पर रेंजर्स ने छापा मारा और उन्हें गिरफ्तार करने के साथ साथ घर में मौजूद जेवरात, नकदी और लाइसेंस याफ्ता असलहा भी साथ ले गए। ये ख़ानदानी ज़राए का दावा है। वो मजीद कहते हैं कि असलहा कंवर मुईज़ की निजी सिक्योरिटी एजेंसी एवर रेडी के नाम से रजिस्टर्ड है, यानी रजिस्टर्ड असलहा है उनके मुताबिक। और ख़ानदानी ज़राए ये भी कहते हैं कि छापे के दौरान टॉप सिटी 1 के दफातर से तमाम रिकॉर्ड और मशीनें भी साथ ले गए हैं। ख़ानदानी ज़राए के दावे के मुताबिक उनकी हाउसिंग स्कीम पर पिंडदाद खान के चौधरी कब्जा करना चाहते हैं और उन पर डील करने के लिए दबाव डाला जा रहा है। इजाज़, क्या वजह हुई कि चौधरी निसार साहब वज़ीर दाखिला नाराज़ हैं इस पूरे वाक़े पर? क्या बात हुई है? शाहज़ैब, वज़ीर दाखिला चौधरी निसार अली खान चूँकि इसी इलाके के रहने वाले भी हैं, उन्हें ये कुछ चीज़ें तो हमारे सामने आई जो बयान भी आपने की, लेकिन इनका भी कुछ पस मंज़र है। कुछ हमें जो इतलात मिली हैं उनके मुताबिक कुछ हल्के इस हाउसिंग सोसाइटी की इंतज़ामिया से कोई पैसे भी हथियाना चाहते थे और उनमें एक खुफिया अदारे के कुछ एहलकारों का, कुछ अफसरों का नाम भी शामिल है। ताहम जो चौधरी निसार अली खान ने नोटिस लिया है वो इस बात का लिया है कि वजारत दाखिला के ज़ेर इंतज़ाम रेंजर्स है और रेंजर्स को जून 2014 से इस्लामाबाद में तलब किया हुआ है। 90 दिन की उनकी तैनाती होती है और उसे एक्सटेंड किया जाता है और एक असूल तय किया गया है कि रेंजर्स कोई भी कार्रवाई करेगी, पुलिस उसके साथ होगी और वो इंतज़ामिया से इजाज़त लेगी। लेकिन इस पर्टिकुलर केस में हमारी इतलात के मुताबिक रेंजर्स ने इंटेलिजेंस मालूमात तो ली, लेकिन पुलिस को, इंतज़ामिया को, वजारत दाखिला को, किसी एहलकार को बताना गवारा नहीं समझा। 3 मुरासले आप भी जिक्र कर चुके कि उनका जवाब नहीं आया। अब हमारी इतलात के मुताबिक वज़ीर दाखिला जो हैं वो अपनी वजारत के जो ज़ैली इदारे हैं, जिनके सरबराह कुछ और इदारों से भी आए हुए हैं, उन पर अपनी मुकम्मल अमलदारी साबित करना चाहते हैं और बताना चाहते हैं कि वजारत दाखिला और ज़ैली इदारों के असल बास वही हैं और जो काम भी इस्लामाबाद के इलाके में होगा वो जो तयशुदा असूल हैं उनके मुताबिक होगा और अगर ऐसा ना हुआ तो वो उस पर कार्रवाई भी करेंगे। और फिर 6 साल तक कुछ नहीं किया गया। जनरल फैज़ हमीद पहले तरक्की पाकर 3 स्टार जनरल बन गए, फिर DGISI बन गए और फिर कोर कमांडर बन गए, जिसके बाद तमाम मराहत के साथ रिटायर भी हो गए। और अब जनरल फैज़ हमीद पर खुद हाउसिंग सोसाइटी के मालिक ने संगीन इल्ज़ाम आयद किए हैं। इस पूरे मामले पर हमने लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड फैज़ हमीद का मौक़िफ़ जानने के लिए उन्हें प्रोग्राम में आने की दावत दी, मगर वो नहीं आए। साथ ही हमने जनरल फैज़ हमीद के भाई नजफ़ हमीद को भी प्रोग्राम में आने की दावत दी, वो भी नहीं आए। इसके अलावा हमने उस वक्त के वज़ीर दाखिला चौधरी निसार से पूछा कि रेंजर्स और उनके दरमियान जो ख़त किताबत हो रही थी और जो उन्होंने वजाहत मांगी थी, इस हवाले से क्या पेशरफ्त हुई थी, तो उन्होंने इसका जवाब नहीं दिया। ये प्रोग्राम लाइव है, प्लेटफॉर्म हाजिर है, अगर वो अपना मौक़िफ़ देना चाहें, कोई भी देना चाहे तो दे सकते हैं। प्रोग्राम में शामिल करते हैं। इसराइल की गज़ा में जंगी हिकमत अमली ने उसके सबसे बड़े मददगार मुल्क अमेरिका को दोहरी मुश्किल और शदीद दबाव में डाला हुआ है। इसराइल की जंगी हिकमत अमली और आइंदा के मंसूबों पर अमेरिका मुसलसल इख्तिलाफ कर रहा है और इसराइल को कायल करने की कोशिश भी कर रहा है, लेकिन इसराइल अमेरिका की बात सुनने को तैयार नहीं है, बल्कि उसने मजीद आगे बढ़ते हुए गज़ा पर कब्जा करने के अज़ाइम भी जाहिर कर दिए हैं, जिस पर अमेरिका राज़ी नहीं है। और अहम बात यह है कि अमरीकी तजावीज़ पर अमल दरामद ना करने के बावजूद भी अमेरिका इसराइल की सिफारती, माली और अस्करी इमदाद बढ़ाता चला जा रहा है और जंग बंदी की आलमी कोशिशों में भी अमेरिका ही सबसे बड़ी रुकावट बना हुआ है। गुज़िश्ता हफ्ते इसराइल के लिए अमेरिका ने $14 अरब से ज़ायद की फौरी इमदाद मंजूर की थी। साथ ही अमेरिका अक़वाम मुत्तहिदा की सलामती काउंसिल में जंग बंदी की करारदादों को भी मुसलसल वीटो कर रहा है। इसके अलावा गज़ा में आम शहरियों की हलाकतों पर अमेरिका ना सिर्फ खामोश है, बल्कि इसराइल की कार्रवाइयों को जवाब भी देता आ रहा है। मगर इस सब के बावजूद इसराइल अमेरिका की आर्जी जंगबंदी की तजवीज़ को भी मानने को तैयार नहीं है। अमेरिका चाहता है कि कुछ देर के लिए जंगबंदी की जाए ताकि गज़ा में इमदादी सरगर्मियाँ हो सकें और बदले में कुछ यरगमाली रिहा हो सकें। इसराइली मीडिया का दावा है कि अमेरिकी सदर जो बाइडेन इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू से जंग में कम अज़ कम 3 दिन के वक्फे की बात कर रहे हैं। और अब से कुछ देर पहले फ्रांसीसी खबर रसाई इदारे AFP ने दावा किया है कि हमास के ज़राए ने तस्दीक की है कि कतर में 3 दिन की जंगबंदी के बदले में 12 यरगमालियों की रिहाई के लिए मुज़ाकरात हो रहे हैं। इन यरगमालियों में 6 अमरीकी शहरी भी शामिल हैं और ये वाज़ेह रहे कि इसराइल
عارضی جنگ بندی کو بھی تمام یرغمالیوں کی رہائی سے مشروط کر چکا ہے اور امریکی تجویز کو مسترد کر چکا ہے۔ مگر صرف یہی نہیں، امریکہ اور اسرائیل کے درمیان اب ایک اور اختلاف بھی سامنے آ گیا ہے۔ جنگ ختم ہونے کے بعد اسرائیل غزہ پر قبضہ کرنا چاہتا ہے، لیکن امریکہ نے اس منصوبے کی مخالفت کر دی ہے اور اسرائیلی وزیر اعظم کو پیغام پہنچا دیا ہے۔ ٹوکیو میں G7 کے اجلاس کے دوران امریکی وزیر خارجہ اینٹنی بلنکن نے بھی اسی موقف کو دہرایا۔ ان کا کہنا تھا کہ یہ واضح ہے کہ اسرائیل غزہ پر قبضہ نہیں کر سکتا، تاہم یہ حقیقت ہے کہ جنگ کے خاتمے کے بعد غزہ میں ایک ٹرانزیشن پیریڈ کی ضرورت پڑے گی اور یہ لازمی ہے کہ فلسطینی عوام ہی غزہ کی حکومت میں مرکزی کردار ادا کریں۔ غزہ پر اسرائیلی قبضے سے متعلق امریکی موقف کے حوالے سے امریکی نشریاتی ادارے CNN نے بھی ایک تفصیلی خبر شائع کی ہے، جس کے مطابق وائٹ ہاؤس نے جنگ کے بعد کے منصوبوں سے متعلق اسرائیل کو خبردار کر دیا ہے۔ وائٹ ہاؤس نے کہا ہے کہ امریکہ نہیں سمجھتا کہ اسرائیلی فورسز کو غزہ پر دوبارہ قبضہ کرنا چاہیے۔ امریکی نیشنل سیکیورٹی کونسل کے ترجمان جان کربی نے CNN سے بات کرتے ہوئے کہا کہ امریکی صدر اب بھی سمجھتے ہیں کہ اسرائیلی فورسز کی جانب سے غزہ پر قبضہ کرنا اچھا نہیں ہوگا، یہ اسرائیل اور اسرائیلی عوام کے لیے اچھا نہیں ہے۔ جان کربی کے مطابق امریکی وزیر خارجہ اینٹنی بلنکن کی خطے میں بات چیت کا ایک حصہ ہی یہی ہے کہ جنگ کے بعد غزہ کیسا ہونا چاہیے، وہاں کیسی حکومت ہوگی، کیونکہ غزہ جنگ کے بعد جیسا بھی نظر آئے لیکن ویسا نہیں نظر آ سکتا جیسا 6 اکتوبر کو نظر آتا تھا، یعنی غزہ میں حماس کی حکومت نہیں ہو سکتی۔ خبر کے مطابق گزشتہ مہینے ایک انٹرویو میں امریکی صدر جو بائیڈن نے کہہ دیا تھا کہ غزہ پر قبضہ کرنا اسرائیل کی ایک بڑی غلطی ہوگی، جبکہ اسرائیل اور امریکہ کے درمیان حالیہ ہفتوں میں جنگ سے متعلق فاصلہ دیکھنے میں آیا ہے۔ بلنکن نے گزشتہ ہفتے یرغمالیوں کی رہائی، غزہ میں امداد اور سویلینز کو غزہ سے نکالنے کے لیے اسرائیل پر جنگ میں وقفے کے لیے زور دیا تھا، لیکن نیتنیاہو نے اس تجویز کو ہی مسترد کر دیا تھا۔ جبکہ واشنگٹن میں صحافیوں سے بات کرتے ہوئے امریکی صدر نے بتایا کہ انہوں نے پیر کے روز اسرائیلی وزیر اعظم نیتنیاہو سے بات کی تھی اور ان سے انسانی بنیادوں پر جنگ میں وقفے پر غور کرنے کے لیے کہا تھا۔ یعنی امریکہ 2 چیزیں واضح کر رہا ہے، انہیں یہ چاہتا ہے کہ اسرائیل غزہ پر قبضہ کرے اور نہ ہی یہ چاہتا ہے کہ غزہ حماس کی کنٹرول میں چلا جائے، لیکن خود حماس نے اس حوالے سے امریکہ کو واضح جواب دے دیا ہے کہ غزہ کی حکومت کا معاملہ صرف اور صرف فلسطینیوں کا ذاتی معاملہ ہے، کوئی بھی طاقت اس حقیقت کو نہ تبدیل کر سکتی ہے اور نہ ہی اپنی خواہش مسلط کر سکتی ہے۔ حماس نے جان کربی کے بیان کو محض ایک خیال قرار دے دیا ہے اور کہا ہے کہ حماس فلسطین کی آزادی کی قومی تحریک ہے جو ہر گھر میں وجود رکھتی ہے۔ حماس قوانین اور روایات کے مطابق فلسطین پر قبضے کے خلاف مزاحمت کا حق رکھتی ہے۔ صرف یہی نہیں، اسرائیل خطے میں جنگ کے پھیلاؤ کو روکنے سے متعلق امریکی کوششوں کو بھی نقصان پہنچا رہا ہے، کیونکہ ایک طرف امریکہ ایران اور حزب اللہ سمیت دیگر مزاحمتی تحریکوں کو بار بار خبردار کر رہا ہے کہ وہ ایسے اقدامات نہ اٹھائیں جس سے خطے میں جنگ پھیل جائے، لیکن دوسری طرف خود اسرائیل جنگ میں ایران اور حزب اللہ کو گھسیٹ رہا ہے اور انہیں اشتعال دلا رہا ہے۔ نیتنیاہو نے حزب اللہ کو دھمکی دی ہے کہ اگر حزب اللہ جنگ کا مکمل محاذ کھولتی ہے تو وہ اپنی زندگی کی سب سے بڑی غلطی کرے گی۔ دھمکیوں کے ساتھ ساتھ حزب اللہ اور بارڈر پر اسرائیلی فورسز کی جھڑپیں بھی جاری ہیں۔ اسرائیلی فورسز نے دعویٰ کیا ہے کہ گزشتہ رات فضائی حملہ کر کے جنوبی لبنان میں حزب اللہ کا اسلحے کا ذخیرہ تباہ کر دیا گیا ہے اور اس وقت بھی اسرائیل اور حزب اللہ ایک دوسرے پر فضائی حملے کر رہے ہیں، جس میں نقصان بھی ہو رہا ہے۔ جبکہ غزہ میں زمینی آپریشن سے متعلق اسرائیل کا دعویٰ ہے کہ وہ اب غزہ کے مرکز میں پہنچ چکا ہے، جس کا حماس تصور بھی نہیں کر سکتی تھی۔ غزہ میں اسرائیلی فورسز کی کارروائیوں میں اب تک 10,500 سے زائد افراد شہید ہو چکے ہیں، جن میں سے 4,324 بچے ہیں، جبکہ 26,475 افراد زخمی ہیں۔ اس کے علاوہ کم از کم 2,550 افراد لاپتہ ہیں جو ملبے کے نیچے دبے ہو سکتے ہیں، اور ان میں سے بھی 1,350 بچے ہیں۔ غزہ کے الشفا اسپتال کے باہر فلسطینی بچوں نے میڈیا کے ذریعے دنیا کو پیغام دیا کہ وہ غزہ میں بچوں پر کیے جانے والے اسرائیلی مظالم پر توجہ دیں۔ صرف گزشتہ 24 گھنٹوں کے دوران اسرائیلی بمباری سے 214 افراد شہید ہو گئے ہیں۔ اسرائیلی فورسز نے آج 2 پناہ گزینوں کے کیمپس پر بمباری کی، جس سے ایک کیمپ میں 15 اور دوسرے کیمپ میں 17 لوگ شہید ہو گئے، جبکہ صبح سویرے ایک اور حملے میں مزید 15 فلسطینی شہید ہو گئے، جبکہ اموات کی تعداد مزید بڑھنے کے خدشات ہیں۔ اور صرف یہی نہیں، غزہ کی 23 لاکھ آبادی میں سے اب تک 15 لاکھ افراد بے گھر ہو چکے ہیں، جبکہ دوسری طرف زمینی آپریشن کے دوران 33 اسرائیلی فوجی بھی مارے گئے ہیں۔ خود حماس کا دعویٰ ہے کہ القسام بریگیڈ نے غزہ میں مختلف مقامات پر 4 اسرائیلی ٹینکس تباہ کر دیے ہیں، بختربند گاڑیوں کو بھی نشانہ بنایا ہے، جبکہ اسرائیلی شہروں کی طرف راکٹس بھی داغے جا رہے ہیں۔ لہٰذا دیجیے، اللہ حافظ۔